मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। दमोरिया फिल्म्स प्रेजेंट्स। चुमा लेते लेते गलिया हमर लाल कइले बा। चुमा लेते लेते गलिया हमर लाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। हमर खाल कइले बा। मुअन खोदी ढोड़िया खाल कइले बा। हमरो बलमुआ बड़े बहुते खिलाड़ी पत्नी के कम बेसी ढोड़ी के पुजारी। अरे मायरे हमरो बलमुआ बड़े बहुते खिलाड़ी पत्नी के कम बेसी ढोड़ी के पुजारी। हमरा चोलिया के फारी उरुमाल कइले बा। हमरा चोलिया के फारी उरुमाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा कइले बा। मुअन खोदी ढोड़िया खाल कइले बा। रात में बलमुआ मोरे मचावेला तबाही मारेला मजाऊ खिया के दवाई। जाहो कसइए रात में बलमुआ मोरे मचावेला तबाही मारेला मजाऊ खिया के दवाई। देख के लहंगा में दर्द उ भुजाल कइले बा। देख के लहंगा में दर्द उ भुजाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा कइले बा। मुअन खोदी ढोड़िया खाल कइले बा। ढोड़िया के हमारा सखी कर दूर गति चोलिया के हमारा देखावे अगरबत्ती। अरे आग लगी बका हो। ढोड़िया के हमारा सखी कर दूर गति चोलिया के हमारा देखावे अगरबत्ती। हमरा देहिया के राजेश बुरा हाल कइले बा। हमरा देहिया के राजेश बुरा हाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। मुअन खोदी खोदी ढोड़िया हमर खाल कइले बा। रिकॉर्डिंग स्टूडियो दमोरिया फिल्म्स, बाजार रोड, घोड़ा सहन।